यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बम् दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमं कराळम् पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकराळम् घं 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 घोषघोषं खग खग खटितं गर्जरं घोरनादम् कं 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 कालपाशं धृक धृक धृकितं ज्वालितं कामदाहम् तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् लं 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 वदन्तं ललितं दीर्घजिह्वाकराळम् धुं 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपम् रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं कराळम् नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तम् खं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपम् चं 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 चलित्वा चल चल चलिताच्चालितं भूमिचक्रम् मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् शं शं शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनाथं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रधानम् अम् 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 अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् खड्गभेदं विषममृतमयं कालकालं कराळम् छं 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 क्षिप्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानम् हौं हौं हौंकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पम् वं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् सं सं संसिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपम् रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् हं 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 हंसयानं हपितकलहकं मुक्तयोगाट्टहासं धं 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 नेत्ररूपं शिरमकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं हं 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 हङ्कारनादं विदशलटलटं कामगर्वापहारं भृं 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 भूतनाथं प्रणमत सततं